जाना ही फंटूस, तोरा बारे में राकेशवा की बोल पड़े हलो? की बोलले होले? कहे हलो कि फंटूसवा जे सिगरेटवा भी पिया है ना, वो हमरे पैसवा के पिया है। Oh no! और जाना ही खूब भेद तोरा गरिया पे हलो, हमें सिगरेट पिया। अरे हमें थोड़ी कहा लियो, उहे कहल को। आरो की कहल को जाना ही? की कहल के? कहल को बैकवा में भी तेला हम भी भरवाइए, और कहल को ओकरा साथे नहीं रखबे ने तो वो भूखल मर जीते। Oh no! ए चाचा, तो झूठे नहीं कहा, हमें झूठ कभी बोला? Oh no! हम तोरा अच्छा माना ही हो, इसीलिए तोरा कहा लियो, न तो हमरा की है, हमरा की मतलब है। की बोल रहा चाचा? हमारे बाबू पास बड़ी गंदा गंदा चुगली कर रहा। अरे कुछ नहीं, हमें कहाँ कुछ बोल लियो। अरे कुछ नहीं राकेश, ई चचा हो न तोर बुराई हमरा पास कर पे हलो। बोल पे हलो कि राकेशवा तोरा बहुते गरियाब हो, लड़बाबे सोचे हलो तोरा हमरा में। की चचा सही बात है? अरे झूठे बोल रहो चचा। जब तोर बेटवा पुलिया के नीचे सुट्टा मारत रहला, तखनी तोर घटिया प्रवचनमा कहाँ गेले होला? Oh no! अपन जंघीवा के देखा, फटल है कि जुटल, दूसरा के बाद में देखिया। और तो कम आसाराम बापू होला, रतिया के बुलावे होला चमेलिया के हवेलिया पर। इसके बाद होलखिन की चचा चमेलिया के बुलावे होले हवेलिया पर, तब की ई तो शायरी हो गला चचा। तोर सैरिया तोरे पास रख, तो सैरिया बड़ी बदतमीजी वाला होबो, काहे नहीं बोलते? तो बोल रे। अच्छा शायरी है चचा, गुस्सावे वाला बात ना है एकरा में। बोल चचा मरे हले चमेली पर, और रतिया के बुलावे ले हवेली पर। चचा ई चुगलिया करला बंद, नहीं तो इतना मारबा पकड़ लबा। की बोलनी राकेश? अरे कुछ नहीं, पब्लिकवा सब समझ गए होते। की हो समझला कि नहीं? अगर समझ गला तो वीडियो के लाइक कर, शेयर कर, कमेंट कर और चैनल के सब्सक्राइब जरूर कर, ताकि हमारे वीडियो सबसे पहले तोरा सभे के पास पहुंच सके।